बाकू में COP29 शुरू, वज़ीर आज़म शहबाज शरीफ शरीक। सेक्रेटरी जनरल अक़वाम मुत्तहिदा एंटोनियो गुतेरेस कहते हैं कि COP29 के कामयाब इनेकाद पर सदर इल्हाम का शुक्रिया अदा करता हूँ। 2024 में गर्म तरीन दिन और गर्म माह के रिकॉर्ड कायम हुए। हो सकता है अपने इख्तिताम पर 2024 गर्म तरीन साल भी करार पाए। नाइंसाफ़ी है कि अमीर मसाइल पैदा करें, गरीब कीमत अदा करें। मालियाती नाइंसाफ़ी का नाकाबिल तलाफी नुकसान हो रहा है। फौरी तौर पर कार्बन का फैलाव कम किया जाए। तहिया करें, कॉन्फ्रेंस में इत्तफाक होने वाली बातों पर अमल किया जाए। IMF मिशन और पाकिस्तान की मौशी टीम के दरमियान मुज़ाकरात का पहला दौर ख़त्म। वज़ारत ख़ज़ाना के एलामी के मुताबिक IMF के वफ़द ने वज़ीर ख़ज़ाना मोहम्मद औरंगज़ेब की क़यादत में पाकिस्तानी वफ़द से मुलाकात की। वज़ीर मुमलिकत अली परवेज़, सेक्रेटरी ख़ज़ाना, चेयरमैन FBR और गवर्नर स्टेट बैंक भी शरीक थे। IMF वफ़द की क़यादत नेथन पॉटर ने की। ज़राए वज़ारत ख़ज़ाना का बताना है कि IMF और FBR के दरमियान आज शाम दोबारा मुज़ाकरात होंगे। FBR हुकाम IMF वफ़द को ट्रांसफॉर्मेशन प्लान, ट्रैक एंड ट्रेस और रिटेलर्स स्कीम पर ब्रीफिंग देंगे। स्टेट बैंक ने हुकूमती कर्ज के आदादो शुमार जारी कर दिए। हुकूमत ने सितंबर 792 अरब रुपए कर्ज कम किया। सितंबर 2024 तक हुकूमत का कर्ज 6,09,570 अरब रुपए रहा। तर्जुमान के मुताबिक रवां साल हुकूमत का मकामी कर्ज 803 अरब रुपए कम होकर 4,07,536 अरब रुपए रहा। सितंबर में हुकूमती कर्ज और GDP तनासुब 65% रहा। 17 मार्च को दहशतगर्द नेटवर्क का अहम रुकन पकड़ा गया। IG KP अख्तर हयात कहते हैं कि तहकीकात में पता चला कि अल-ख़वारिज की ज़ेली तंजीम जमात-उल-अहरार मुलव्विस है। मरकज़ी मुलजिम का नाम मोहम्मद वली KB पुलिस में कांस्टेबल है। फरवरी 2021 में मोहम्मद वली बरास्ता कोयटा चमन बॉर्डर अफगानिस्तान गया था। अफगानिस्तान में मोहम्मद वली की जमात-उल-अहरार के कमांडर से मुलाकात हुई। पाकिस्तान वापसी पर वली मोहम्मद को अफगान फोर्सेस के हाथों गिरफ्तार भी किया गया था। हैंडलर जुनेद नामी दहशतगर्द के कहने पर वली मोहम्मद को अफगान फोर्सेस ने छोड़ा। दहशतगर्द मोहम्मद वली पहले बहुत तकरीबी कार्रवाइयों में मुलव्विस रहा है। जुनेद जमात अल-अहरार का रिक्रूटमेंट एजेंट था। जुनेद अफगानिस्तान में बैठकर सोशल मीडिया पर भर्तियां करता था। जुनेद ने मुझे अफगानिस्तान आकर मिलने के लिए कहा। अफगानिस्तान में दहशतगर्द कमांडर सलाहुद्दीन और मुकर्रम खरासानी से मुलाकात हुई। मैंने दहशतगर्द कमांडर मुल्ला यूसुफ के हाथ पर बैत की। जमात अल-अहरार में शामिल होने पर मुझे 20,000 रुपए मिले। जुनेद ने कहा, कमांडर खालिद खरासानी की शहादत का बदला लेना है। जनवरी 2023 में पुलिस लाइन की तस्वीर नक्शा टेलीग्राम पर जुनेद को दिया। खुदकुश हमलावर को पुलिस लाइन मस्जिद की रैकी करवाई। खुदकुश हमलावर का नाम कारी और कौमियत अफगान थी। मस्जिद में हमलावर खुदकुश जैकेट और पुलिस वर्दी समेत मौजूद था। खुदकुश हमलावर का बयान। कोयटा रेलवे स्टेशन पर खुदकुश धमाके का एक और जख्मी दम तोड़ गया। ट्रॉमा सेंटर इंतजामिया के मुताबिक धमाके में जाँ बहक अफराद की तादाद 28 हो गई। 9 नवंबर की सुबह कोयटा में रेलवे स्टेशन पर टिकट घर के करीब धमाके खुदकुश हुआ था। कोयटा रेलवे स्टेशन पर खुदकुश हमला। बलूचिस्तान हुकूमत का कोयटा रेलवे स्टेशन धमाके के हवाले से दूसरे रोज़ भी सोग। बलूचिस्तान असम्बली समेत सरकारी इमारतों पर कौमी परचम सरनिगूं। कोयटा रेलवे स्टेशन से चमन और अंदरूने मुल्क के लिए ट्रेन सर्विस दूसरे रोज़ भी मुअत्तल। रेलवे हुकाम के मुताबिक ट्रेन सर्विस सिक्योरिटी वजूहात के बिना पर 14 नवंबर तक मुअत्तल की गई है। रेलवे स्टेशन धमाके में 27 अफराद जाँ बहक, 62 जख्मी हो गए थे। जिना इंटरनेशनल एयरपोर्ट के करीब चीनी काफिले पर दहशत गर्दी का वाकया। खुदकुश धमाके से कबल के खुसूसी मनासिर पहली बार सामने आ गए। दहशत गर्द ने साथी खातून के साथ 5 बजे हब टूल प्लाजा क्रॉस किया। दहशत गर्द ने रात 10:33 पर सदर के होटल में कमरा हासिल किया। दहशत गर्द स्टेट गेस्ट हाउस, बाग जिना और दीगर जगहों के चक्कर लगाता रहा। रात 9:30 बजे दहशत गर्द एयरपोर्ट पर पहुंच गया था। दहशतगर्द शाह फहद का एक साथी पैदल एयरपोर्ट में दाखिल हुआ। पैंट शर्ट पहने साथी दहशतगर्द को ऊपर खड़ा देखा जा सकता है।
کراچی ایئرپورٹ پر خودکش حملے کے بعد اہم فیصلے، مسافروں کو لینے اور رخصت کے لیے آنے والوں کے لیے بھی ٹکٹ کی کاپی رکھنا لازمی ہوگا۔ ذرائع کے مطابق ایئرپورٹ آنے والوں کو سیکیورٹی اداروں کے چیک کرنے پر ٹکٹ دکھانا لازمی قرار دیا گیا۔ ایک مسافر کے ساتھ 4 شہری ایئرپورٹ جا سکیں گے۔ ٹکٹ کی کاپی نہ ہونے پر ایئرپورٹ میں داخل نہیں ہونے دیا جائے گا۔ مسافروں کو لینے آنے والے شہریوں کو شناختی کارڈ بھی لازمی دکھانا ہوگا۔ پاکستان میں اسموگ کی صورتحال بدتر، خلا سے بھی نظر آنے لگی۔ پنجاب اور خیبر پختونخوا میں زہریلے دھوئیں کے باعث فضا میں دھندلاپن محسوس ہونے لگا۔ آلودہ فضا نے سانس لینا بھی محال بنا دیا۔ دنیا کے آلودہ ترین شہروں میں آج بھی لاہور پہلے نمبر پر۔ شہر میں اسموگ کی مجموعی شرح 910 تک جا پہنچی۔ ڈی ایچ اے کا ایئر کوالٹی انڈیکس 1236، جوہر ٹاؤن کا 991، سید مراتب علی روڈ کے علاقے کا ایئر کوالٹی انڈیکس 1256 ریکارڈ کیا گیا۔ غازی روڈ انٹرچینج کا AQI 904 ریکارڈ۔ اسموگ نے پنجاب کے دیگر اضلاع کو بھی متاثر کرنا شروع کر دیا۔ مختلف اضلاع میں پنک آئی، چیسٹ انفیکشن اور الرجی کے مریضوں کی تعداد میں اضافہ۔ فضائی آلودگی کے باعث ڈی جی خان، ساہیوال، سرگودا، بہاولپور اور راولپنڈی میں اسکولز بند۔ 12ویں جماعت تک تمام اسکولز میں تدریسی عمل آن لائن ہوگا۔ 17 نومبر تک ان اسکولز کو بند کر دیا گیا۔ نوٹیفیکیشن جاری۔ شدید دھند سے پروازیں متاثر اور موٹر ویز بند۔ فضائی آلودگی میں لاہور کا پہلا نمبر۔ شدید دھند اور اسموگ کی وجہ سے موٹر وے M4 پنڈی بھٹیاں سے عبدالحکیم تک بند، M4 عبدالحکیم سے شیر شاہ تک بند، M5 شیر شاہ سے سکھر اور سیالکوٹ موٹر وے کو بھی ٹریفک کے لیے بند کر دیا گیا۔ شدید دھند کے باعث 10 سے زائد پروازیں بھی متاثر ہوئیں۔ وادی نیلم، گریس، ہیلمٹ اور ٹاؤبٹ میں رواں سال کی پہلی برف باری۔ وادی نیلم کے زیریں علاقوں میں گرج چمک کے ساتھ موسلا دھار بارش کا سلسلہ جاری۔ بارش اور برف باری کی وجہ سے سردی میں اضافہ ہو گیا۔ برف باری کے باعث پہاڑوں نے سفید چادر اوڑھ لی۔ ٹھنڈی ہوائیں چلنے سے شہریوں نے گرم ملبوسات کا استعمال شروع کر دیا۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی کی چودھری شجاعت حسین سے ملاقات۔ چودھری شجاعت حسین کی کوئٹہ ریلوے اسٹیشن دھماکے کی شدید مذمت۔ محسن نقوی اور شجاعت حسین کا شہداء کے خاندانوں سے دلی ہمدردی اور تعزیت کا اظہار۔ محسن نقوی کا اسلام آباد میں تعمیر نئی سڑکوں کے نام شہداء سے منسوب کرنے کا اعلان۔ کہتے ہیں کہ پاکستان شہداء کی عظیم قربانیوں کا قرض ادا نہیں کر سکتا۔ شہداء نے اپنی قیمتی لہو سے امکیہ بیاری کی ہے۔ شہداء کے خاندانوں کے ساتھ ہیں اور ہمیشہ کھڑے رہیں گے۔ دھماکے بہادر پاکستانی قوم کا مقدر نہیں، قوم کی حمایت سے اس ناسور کا خاتمہ کریں گے۔ چیئرمین پاکستان پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری نے قانون ساز کمیٹی تشکیل دے دی۔ ترجمان بلاول ہاؤس کے مطابق قانون ساز کمیٹی پارلیمانی معاملات کے لیے تشکیل دی گئی ہے۔ قانون ساز کمیٹی میں نوید قمر، شہری رحمان، فاروق ایچ نائک، شہادت آوان اور شازیہ مری شامل۔ کمیٹی میں طارق شاہ جاموٹ، بیرسٹر ضمیر، اعجاز جاگرانی اور سلیم مانڈوی والا بھی شامل۔ بانی پی ٹی آئی اسی مہینے احتجاج کی حتمی تاریخ دیں گے۔ رہنما پی ٹی آئی علی محمد خان کہتے ہیں کہ علی امین گنڈا پور سر پر کفن باندھ کر آنے کی وجوہات کر رہے ہیں۔ اس کا مقصد صرف کمٹمنٹ دکھانا ہے۔ سیاسی تحریک میں صرف کوشش کی جا سکتی ہے، حتمی طور پر کچھ کہا نہیں جا سکتا۔ اب تک کے احتجاج سے متعلق کارکنان کا گلہ، مایوسی اور توقع جائز ہے۔ بانی کی کال پر ادارے کریک ڈاؤن کر سکتے ہیں، اس کے بعد یہ روئیں گے۔ وزیر اعظم کے مشیر برائے سیاسی امور انس ثناء اللہ نے کہا ہے کہ لوگ افراتفری اور انتشار کے حق میں نہیں ہیں، ان کی کال پر کوئی نہیں نکلے گا۔ علی امین گنڈا پور سر پر کفن باندھ کر آنا چاہتے ہیں تو پہلے استعفیٰ دیں۔ بانی پی ٹی آئی جس طرح کی گفتگو کر رہے ہیں یہ اپنے کارکنان کے ساتھ زیادتی ہے۔ کفن باندھنے، جنازہ پڑھنے کی باتیں کیوں؟ کہہ دیتے کہ مطالبات کے لیے پرامن احتجاج کریں۔ طاقت کے استعمال پر اجارہ داری ریاست کی ہے۔ کفن باندھنے اور جنازے پڑھنے کی بات کے بعد کیا کوئی پھول لے کر کھڑا ہو؟ ہم نے اپنے احتجاج میں کبھی دھرنے دینے یا تشدد کی بات نہیں کی۔
वफाक की मदाखलत से सूबाई खुद मुख्तारी इंतजामी अथॉरिटी मफलूज होकर रह गई। पश्तूनख्वा मैप के चेयरमैन महमूद खान हचकजई का कहना है कि फॉर्म 47 के नतीजे में बनने वाली हुकूमत तस्लीम नहीं करते। मुल्क को मुश्किल हालात से निकालने वाला वाहिद हल फौरी शफाफ इलेक्शंस हैं। सिक्योरिटी के नाम पर बलूचिस्तान को अमलन वफाकी इलाके में तब्दील कर दिया गया। 18वीं तरमीम की असल रूह के मुताबिक सूबे की सूबाई हैसियत और खुद मुख्तारी बहाल की जाए। तोशा खाना 2 केस की समाअत बगैर किसी कार्रवाई 14 नवंबर तक मुलतवी। स्पेशल जज सेंट्रल शाहरुख अर्जुमंद की अदम दस्तयाबी के बायस समाअत मुलतवी की गई। केस में बानी PTI और बुशरा बीबी को बरी करने की दरख्वास्तों पर फैसला महफूज है। 14 नवंबर को बल्दियाती ज़मनी इंतखाबात की पोलिंग स्कीम जारी। इलेक्शन कमीशन के मुताबिक मुख्तलिफ अजला में मजमूई तौर पर 290 पोलिंग स्टेशन तश्कील दिए गए। ख़वातीन के लिए 48 और मर्दों के लिए 51 पोलिंग स्टेशन कायम। ज़मनी इंतखाबात में मजमूई तौर पर 4,63,523 वोटर्स हक़ राय दही इस्तेमाल करेंगे। मलीर, कोरंगी, डिस्ट्रिक्ट जनूबी और सेंट्रल में चेयरमैन की एक नशिस्त पर इलेक्शन होगा। कोरंगी, गरबी, मलीर और किमाड़ी में जनरल मेंबर वार्ड की एक नशिस्त पर इलेक्शन होगा। ज़िला कोरंगी और ज़िला बस्ती में 2 नशिस्तों पर ज़िमनी इलेक्शन का इनेकाद किया जाएगा। कल से सिंध भर में मनशियात फरोशों के खिलाफ मरहलावार ऑपरेशन का फैसला। सिंध के सीनियर वजीर शर्जीना मेमन की ज़ेर सदारत एक्साइज नारकोटिक्स कंट्रोल का अहम इजलास। कहते हैं कि पहले मरहले में कराची और हैदराबाद में ऑपरेशन शुरू किया जाएगा। मनशियात के खिलाफ दायरा वसी करते हुए दीगर अजला में भी जल्द ऑपरेशन शुरू कर दिया जाएगा। हमारा टारगेटेड ऑपरेशन क्रिस्टलाइज हेरोइन, कोकेन और चर्स के खात्मे के लिए है। उसका खात्मा हर सूरत में यकीनी बनाना होगा। पुलिस और रेंजर्स भी एक्साइज नारकोटिक्स कंट्रोल की टीमों के साथ ताउन के लिए हम वक्त तैयार हैं।